आई भैया हम सरबजीत सिंह आप सब तमाम भोजपुरिया श्रोता समाज के हाथ जोड़ के प्रणाम करतनी आ पैर छू के गोड़ लागतानी। आशीर्वाद के प्रतीक्षा बा। आज हमनी के लाइव के माध्यम से उपस्थित बानी जा। तबला पर संगत करत रहा हमारे छोट भाई धनंजय बाबू, बेंजू पर शंकर जी, और ये जो साउंड सिस्टम बा छोट भाई सत्यम रिकॉर्डिंग कृष्णा जी के रिकॉर्डिंग स्टूडियो से ही होता। आई बहुत ही सुंदर गीत के भाव बा कैसे कि जवन बात बा सवर को मैं उगोर का करी, कि जवन बात बा सवर को मैं उगोर का करी, जवन कई दिही अन्हार उवन जोर का करी, जवन कई दिही अन्हार उवन जोर का करी, जवन बात बा सवर को मैं उगोर का करी, जवन बात बा सवर को मैं उगोर का करी, जवन कई दिही अन्हार उवन जोर का करी, जवन कई दिही अन्हार उवन जोर का करी। लैला सावरे रहल इतिहास हो गई, लैला सावरे रहल इतिहास हो गई, पीछे सवरे के कितनन के विनाश हो गई, लैला सावरे रहल इतिहास हो गई, पीछे सवरे के कितनन के विनाश हो गई, पीछे सवरे के कितनन के विनाश हो गई, किरतिया पतिया अन्हरिया में वो भोर का करी, रतिया पतिया अन्हरिया में उभोर का करी, जवन कई दिही अन्हार उवन जोर का करी, जवन कई दिही अन्हार उवन जोर का करी।
रोग हो गइल। कि रहले सावर कन्हैया तीनों लोग खो गइल। सावर दुल्हा सिया के दिल के रोग हो गइल। सावर दुल्हा सिया के दिल के रोग हो गइल। और काहे भैया शिव के सावर सुरतिया अस विभोर का करी। शिव के सावर सुरतिया अस विभोर का करी। जमन कई अन्हार उजोर का करी। जवन कई दिही अन्हार उजोर का करी। जवन बात बासवर को में उगोर का करी। जवन बात बासवर को में उगोर का करी। जवन कई दिही अन्हार उजोर का करी। जवन कई दिही अन्हार